नमस्कार, आदाब, सत श्री अकाल आणि येवकार तुमकां सगळ्यांक इन युअर फेवरेट प्रोग्राम युवापंथी विथ सचिन सीझन 3. आणि म्हाका खबर आसा तुमकां सगळ्यांक हो प्रोग्राम खूब आवडटा कारण इतले सगळे लोक जे म्हाका मेळ्ळे फर्स्ट डेचो म्हणजे सीझन 3तलो पयलो एपिसोड आनी प्रँक तुमकां खूब आवडलो. पूण प्रँक ह्यान फुडें आमी म्हणचे ना, ताका म्हणटले आमी फकाव असो एक सेगमेंट आमी ताचें नांव दिल्लें आसा. सो फकाव हे सेगमेंटान आयज तुमकां कितें पळोवपाक मेळटलें खूब इंट्रस्टींग आसा, त्या खातीर तुमकां मातसो रावचो पडटलो. आमी गेल्ले झेवियर्स कॉलेज म्हापसा हांगासर ह्या विकाक आणि जायती मजा मस्तेली एज युजल. आमकां खूब बरे आन्सर्स गावले. पूण एक चली जी आसा ताका आमकां एवॉर्ड दिवनशें दिसता कारण इतले बरे ताणें आन्सर दिले म्हाका. तनिक ये वीडियो तो देखो और बाद में हम बात करेंगे. रिपब्लिक डे August, no wait, I know. 15 August. And Independence Day 19 December. and Liberation Day 26 January. This is awesome, simply awesome. शाबाश. आता हो व्हिडिओ पण तुमकां खूब हासपाक आयला आसतले, पूण ये तो बस ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. कारण ह्या कॉलेजीन आनी खूबशी मजा मस्ती जाली. हे क्वेश्चन आन्सर कितें आशिल्ले एंड कितें मजा मस्ती जाली, जस्ट चेक इट आउट. युवापंथी विथ सचिन सीझन 3 आणि आम्ही आयज आसा एपिसोड 2 झेवियर्स कॉलेज म्हापसा हांगासर एंड वी हॅव सम स्टुडंट्स विथ अस. आय हॅव 5 क्वेश्चन आन्सर्स विथ मी एंड यू हॅव टू आन्सर इट एंड इफ यू आन्सर इट I will give you one prize, gift hamper from Nestle India Private Limited. Okay? Why we celebrate Republic Day? Why? I don't know. because that was when it came into power. Constitution of India. Why we celebrate Republic Day? The constitution was formed. First question. Republic Day. केन्ना celebrate करता रे? No idea. 15th August. 26th January. 26th January. Republic Day 26 January. 26 January. When we celebrate Republic Day? 15th August. नाव कितें तुजें? Excuse me, madam. First question. Republic Day आमी केन्ना celebrate करता? 26 January. 26. 26 January. Because we got republic on that day. Freedom, republic is freedom from the. When we celebrate Republic Day? 26 January. 26th January. 26 January. 26 Jan. 26 January. When we are celebrating Republic Day? I have no idea. Any guess? 2nd October. 2nd October. 2nd October. Republic Day. 15th August. And Independence Day? Really, my God. I'm confused. Sorry. With all the days. Republic 26 January. 26 January. 26 January. When we are celebrating Republic Day? Republic Day. Republic Day. 19 Republic. Okay, 26 January. 26 January. 26 January. Why we celebrate Republic Day? त्या दिसा आमचं कॉन्स्टिट्यूशन तेंच्यांनी केल्लो दिसता हय न्हू. तेंच्यांनी हय न्हू प्रजासत्ताक दिन मिन्स रिपब्लीक जाल्लो त्या म्हाजी लस जाता खंय दिसता Republic मागे. त्या दिसा खंयची ती कमिटी फॉर्म जाल्ली. Okay, by the way, this is the right answer. Constitution of India came into effect on 26 January. Which is the year? Any guess? असतले 18 खंय पावले गो तूं मेल्या. असतले गो म्हणजे इंडिपेंडन्स डे जाल्या पर्यंत आमी थोडे वर्सांनी आसतले. Guess it. मे बी 1950 बीन 1950 एकदा लक इतलो बरो आसता, ठोकता ते आन्सर सारकें. 1950 इज द रायट आन्सर. Why we celebrate Republic Day? Because we got a freedom that day. Any guess? पब्लिकाक परतून हें करपाक रियुनायट करपाक पब्लिकाक सगळे एकवट करपाक. The Constitution of India came into practice that day. The Constitution of India came into effect on that day. Which year? Wait, which year?
I forgot. Second. 1952. 1950. Because the constitution came into force on that 26th of January. Which year was the first Republic Day was celebrated? 1951. 1950. We got independence in 1947, so 1950, 49, 50, I think. 49? 1950 is the right answer. Why we celebrate Republic Day? No, man. No idea. No idea. I think Goa was liberated on that day. 19 December. Goa Liberation Day. What happened on that day? Goa got independent. And 26 January. Rules were made, I guess. What rules? All those. Property rules? Or- No. I mean, those penal section and all those code, I guess. We celebrate Republic Day because it is a Republic Day. Because of constitution or something. Maybe India got the Republic Day that day. Constitution, maybe new law, new constitution. The Constitution of India was came into effect on that day. Which year? 1960. 1971. 69. 69. Okay, why we celebrate Republic Day? Because okay, India was. I don't know. Why we celebrate Republic Day? Any guesses? I don't know. I really don't know. Any guesses? It's something like people gathered. I don't know. Republic is India has become a republican nation, so Because it gathers all the individuals and we unite each other. No guesses. Okay, why we are celebrating Republic Day? Because the constitution of India, like it was established on that day. Like I think because all the laws and amendments were passed on that day. What? What does it call? The constitution of the country. What happened? They were imposed on that day. Yes. the Constitution Amendment Act was imposed from that time, so because of that. Okay, which year 1947. did India got its freedom? Okay, which year? 1961. 1961. And when Goa got liberation? 1961. Same year. 1947. Independence? 51. 51 independence. 15 August. Which year? 1957. 1950. I don't know. 1947 was independence and 1961 was liberation. Republic Day कैना celebrate करता? 26 January. Okay. Why we are celebrating Republic Day? Because the Indian military came into force. Military came into force. No. Yeah. I don't know. Okay, I'll show you one picture and you have to identify this picture, okay? No, I don't know. Lala Lajpat. Is that Mahatma Gandhi's brother? Lal Bahadur Shastri, the second Prime Minister of India. Identify this picture, okay? I don't know. Savarkar. No idea. Dr. Rajendra Prasad. Identify that person, okay? Jawaharlal Nehru. No idea. Any guesses? No idea. Kinna pungna? Lal Bahadur Shastri. Identify this picture. No idea. Vallabhbhai Patel or something. Lal Bahadur Shastri. The younger version of Anna Hazare. I have no clue. Just identify that person, okay? I have no idea, sir. No clue. कौन बताओ? Kinna pogudna? तो दिसनाच लोगो. लाल आहेत की आणा अण्णा हजारे कसं दिसता नाव याद येईना ओळखा Okay, he is one of the Prime Minister of India. Kind of looks like Anna Hazare. I know, but he looks like. Okay, I don't know. Lal Bahadur Shastri. Who is Lal Bahadur Shastri? He was the first Prime Minister of India.
Sorry. जवाहरलाल नेहरू. Sorry. President. फर्स्ट प्रेसिडेंट. आणि राजेंद्र प्रसाद कोण? I don't know the name, but railway minister. Who's this one? I know this, but I cannot. I don't know his name. I know him, but one of the freedom fighter. He's one of the freedom fighter of India. He's one of the freedom fighter of India. Lokmanya Tilak. Anna Hazare. Don't know. It's Lal Bahadur Shastri. He's, I think, one of the prime ministers of India. Someone from politics. I don't know. I don't know. Some freedom fighter. Like. Some Vallabhbhai Patel or someone. I don't know. Any guesses? No. Identify this person. तो कोणाचो ग्रँडफादर. कोणाचो तरी. Don't know. ऑलकोना देखा तुझे लास्ट नेम पाटील म्युझिशियन तो That Rao or some that Lal Bahadur Shastri. Nehru, Jawaharlal Nehru. 1 kg cotton, 1 kg gold, and 1 kg stones. Which is heaviest? Stones. गोल्ड All are 1 kg, so it won't make any difference. 1 kg kapus, 1 kg cotton, 1 kg gold, and 1 kg stone. Which is the heaviest? I think gold. Stone. 1 kg of cotton, 1 kg of gold, 1 kg of stone. Which is the heavier? एवरीथिंग इज 1 kg. All are equal. All I tell. Oh, I get it. Okay. All are equal. Okay. Stone 1 kg of cotton, 1 kg of gold, 1 kg of stone. 1 kg of stone. 1 kg of Stone cotton घ्यायचं असतं 1 kg. cotton. Gold. Stones. Gold. Okay, actually answer is सगळे 1 kgचेच आसा, सगळे इक्वल क्वांटिटी आसा. 1 kg of cotton, 1 kg of gold, 1 kg of stone. Which is the most heaviest? All are the same. 1 kg of cotton, 1 kg of gold, 1 kg of stone. Which is more heavier? Stone. All are the same. I like one. Gold. None of them are heaviest. All are the same. 1 kg of stone. 1 kg of gold, 1 kg of cotton, 1 kg of stone. Which is the most heavier? Stone. Cotton. Gold. Cotton. Okay, by the way, तीनों एकाच क्वांटिटीच्या 1 kg, तीन इक्वली आसा तीन. Stone. Stone. Actually, all three because all are 1 kg. Stone. Stone. Why? No, I think 1 kg of cotton will be heavier. Why? Because it will be more in quantity. Depends on what stone, no? There are different types of stone. सगळे 1 kg मरे. All are same. Equal. Stone. Who is the first Chief Minister of Goa, Daman and Diu? This one, Babasaheb Bandodkar. I don't know his full name, but yeah, no, Bandodkar. Bandodkar is the right answer. Okay. Who is the President of India right now? This one. I know. Ramnath, something with K. Govind. Yeah. Ramnath Kovind is the right answer. Last question for you. Okay? How many districts does Goa have? 2, North and South. Congratulations, and this prize belongs to you only. युवा पंते विथ सचिन सीझन 3 आणि एपिसोड 2 सद्याक झेवियर्स कॉलेजीन आमी आसा आनी फर्स्ट विनर आफ्टर अ लॉंग टायम हांगासर आमी उदळच्यान भोंवता एकटोय आमकां करेक्ट आन्सर दिनाशिल्लो बट येस शेरीन तूं खंयच्या क्लासीन गो Second year BCom. सेकंड इयर बीकॉम अँड तांणी खूब बरी आन्सर्स दिले अँड दीस बिलोंग्स टू यू. This gift hamper is sponsored by Nestle India Limited, featuring food artist Uttam Kumar. Tell me, who is the President of India? Ramnath Kovind. Who is the first Chief Minister of Goa, Daman Diu? First Chief Minister, it was, the Dayanand Bandodkar. Dayanand Bandodkar, okay.
Tell me, which is the national song of India? National song Vande Mataram. युवापंथी with Sachin season 3 right now. Season 3 lo host second episode Xavier's College Maps, and I have the second winner with me. Your name? I am Agnes Pinto from TYBA Journalism. Agnes, yeah, journalism, of course. तुका इतली तरी information आसपाकूच जाय. And special chocolates by special gift hamper by Nestle India Private Limited, आणि हे special edition आसा. This gift hamper is sponsored by Nestle India Limited, featuring food artist Uttam Kumar. Okay, who is the first president of India? Rajendra Prasad. Last question, and you can win the prize. The operation launched to liberate Goa was called? Operation Vijay. इतले परिश्रम करून तांच्यांनी हे प्राइज घेतलेले आसा. येस, द नेस्ले इंडिया प्रायवेट लिमिटेड हांचे कडल्यान एक गिफ्ट हॅम्पर टू ऑल ऑफ 3 देवियाज ओवर हियर, अँड अल्टिमेट चॉकलेट, द स्पेशली डिझायन चॉकलेट बाय द फूड आर्टिस्ट उत्तम कुमार हांच्यांनी हे डिझायन केले. स्पेशल एडिशन बाय नेस्ले इंडिया प्रायवेट लिमिटेड. हे तुमच्या खातीर कॉंग्रॅच्युलेशन्स. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. दिस गिफ्ट हॅम्पर इज स्पॉन्सर्ड बाय नेस्ले इंडिया लिमिटेड, फिचरिंग फूड आर्टिस्ट उत्तम कुमार. हे यू, तुझ्या पिशवेन कितें आसा बेगिना दाखय. गन सकयल दवर, ऑर एल्स आय विल शूट यू. हो आसा आयचो आमचो प्रँक, म्हणजे फकाव. सो ह्या फकाव सेगमेंटान आयचो प्रँक, आयचो फकाव भरपूर इंटरेस्टिंग आसा, जे तुमी आत्तां जस्ट झलक पयले आसतली. पूण हाजेकून खूब कितें जालें म्हळ्यार आमचो एक टीम मेंबर जाणी एक पिशवेन एका कपड्यान एक गन दवरलें आनी ते अननोन मनशा कडेन व्हरून दिलें, आनी आपूण रोखडो येता म्हणून सांगून तो थंयच्यान गेलो. एंड देन SIT म्हळ्यार स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टिमीचो एक ऑफिसर म्हळ्यार हांव थंयसर पावून तांकां बरोच रोस्ट केलो. कितें जालें हें सगळें तुमकां फकाव सेगमेंटान आयच्या पळोवपाक मेळटलें. बट लास्ट विकाक जो आमी फकाव केल्लो म्हळ्यार प्रँक केल्लो, तो सगळ्यांक खूब आवडलो. सगळ्यांनी म्हाका पर्सनली जेन्ना मेळ्ळें तेन्ना खूब सांगलें आंटी प्रँक. अँड जर तुमकां बीन कितें सजेशन्स दिवपाक जाय, न्यू प्रँक सजेस्ट करपाक जाय जाल्यार आमची पेज आसा फेसबुकाचेर, तुमी सगळे जाण आसतले. फेसबुकाचेर चल अँड जी पेज आसा ती लायक कर पयलीं, आनी मागीर म्हाका मेसेज कर त्या पेजीचेर. युवापंथी विथ सचिन, युवापंथी विथ सचिन ह्या पेजीचें नांव. थंय चला आनी म्हाका नक्की मेसेज करा तुमकां फकाव कशें कितें आवडटा, क्वेश्चन आन्सर्सान कितें चेंजीस करपाक जाय, ऑर ओवरऑल प्रोग्रामान तुमकां आनीक कितें पळोवपाक जाय, हें सगळें तुमी म्हाका त्या पेजीचेर वचून सांगपाक शकता. पूण सद्या खातीर आयचो फकाव तुमी पळयात आनी एन्जॉय करात. आयग पळयात. इधर आ रे, इधर आ. क्या नाम है तेरा? कर्नल. हाँ, कर्नल क्या? हमरम. कहाँ पे काम करता है? सेक्रेटरी. कहाँ पे? ओल्ड गोवा में. अभी जो आदमी देखे गया है, तुम उसका आदमी है? तू उसका आदमी है? हम उसका आदमी नहीं है, बोलता ऐसा गाड़ी में ऐसा. क्या है वो? हमको तो पता नहीं, हमको खड़ा कर दिया इधर, गाड़ी ऐसा बोल रहा है. दिखाओ. तुम्हारा पार्सल है ये? मेरा नहीं, हम तो आ रहे थे इधर से, वो देख के उधर गया, बोला ये क्या है रे? पता नहीं. हम कौन सा सप्लाई करता है तू? हम नहीं करते इधर पर, हमको देखो उधर गया, देखो कौन सा सप्लाई करता है? इधर आ, कौन सा सप्लाई करता है तू? हम नहीं किए सर. हम जो हम नहीं किए. कौन सा सप्लाई करता है? नीचे बैठ. ज़्यादा बात मत कर, नीचे बैठ. सॉरी सर, हम आपसे नहीं नीचे बैठ. वो इधर से मेरा गाड़ी है ऐसा, बोला चाबी करके. नीचे बैठ. हाथ मत हिला, हाथ मत. क्या है तेरे पास और? कुछ नहीं सर. बॉक्स में क्या है? ये है सर, जूता लेकर ऐसा इसका. बॉक्स में क्या है? जूता लेकर रहे. जूते में क्या है? कुछ नहीं सर, जूता हम लेकर ऑफिस से. ये पकड़. ये तुम्हारा है ना? मेरा नहीं है सर. पकड़. हेलो सर, ज़रा फोर्स भेजो. ये तुम्हारा है? एक आदमी टेररिस्ट है सर. क्या नाम है तेरा? क्या हुआ? हाथ नीचे. सब नीचे रख. चालाकी मत करना, वो धक्का के रख. नहीं सर, हमको मालूम नहीं सर, देखो हमको तो ये करके गया. ज़्यादा किया ना. नीचे रख. सब नीचे रख. हाथ ऊपर. नीचे रख. हाथ ऊपर. वो छतरी में क्या है दिखाओ. कुछ नहीं सर. ऊपर आ. कट कर, फोन मत करना किसी को. नहीं सर. क्या है छतरी में? सर हमको मालूम नहीं पड़ा, इधर से गया वो सर. ऐसा है. तू गन का डील करता है? पेशाब करके आता हूँ, तुरंत आते हैं सर, ऐसा बोल. गन का डील करता है तू? नहीं सर, हम नहीं किए सर. वो गन किसका है? मेरा नहीं सर, वो गया, वो भाग गया. देखो हम सोचा. हाथ ऊपर.
हाथ का चालाकी नहीं है, हाथ की चालाकी नहीं, हाथ ऊपर, हाथ ऊपर, हाथ सर के पीछे, ऐसे ही खड़ा रह के बात कर। नहीं सॉरी सर। नाम क्या है तेरा? कार्ड दिखाओ तेरा, एक ही हाथ से कार्ड दिखाओ। कार्ड तो अभी नहीं है सर। क्या? आधार कार्ड है, आधार कार्ड दिखाओ। अरे बाबा कुछ मत निकाला, कुछ मत निकल, नहीं तो मारेगा देख। नहीं सर, हम ऐसा बात नहीं है, फंसा के चलो। दिखाओ हाथ ऊपर। हाथ ऊपर, वे साले हाथ ऊपर, हाथ ऊपर, हाथ ऊपर, सर के नीचे, सर के नीचे हाथ। 1 मिनट ऐसा ही खड़ा रहे। देखो देखो सुनो भाई, हम लोग टीवी चैनल से हम एक प्रैंक कर रहे थे, एक गेम खेल रहे थे और हमारा कैमरामैन आपको शूट कर रहा है यहाँ से। हम जो सिर्फ आपको बताना चाहते हैं कि ऐसे किसी के साथ भी कोई देता है तो मत नहीं लेना चाहिए, ये झूठा गन है, सच्चा गन नहीं है, तो खेल खिलौना है, तो आप डर मत। वो इतना कुछ नहीं है। नहीं सर, हम बहुत डर गए। देखो हम इंसान, देखो सिक्योरिटी गार्ड है हम। वो देखो वो हमारा यार नहीं। अरे जान ले गया था मेरा। कोई बात नहीं, ये हमारा कैमरामैन यहाँ से आपको पूरा फिल्म कर रहे थे। क्या रे, इधर आ। एक आदमी तेरे पास कुछ क्या रे, गन का सप्लाई करता है तुम लोग? हम लोग वो दिया मेरे को। कौन दिया? इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, पुलिस से इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। ये नीचे देखो, गन नीचे, गन नीचे, गन नीचे, हाथ ऊपर, हाथ ऊपर, दोनों का हाथ ऊपर, दोनों का हाथ ऊपर। अरे हाथ ऊपर, हाथ ऊपर, इधर आओ। तुम्हारा नाम क्या है? तुम्हारा नाम क्या है? नाम क्या है? इधर आ, इधर आ, इधर आ। तेरे पास जिसने पार्सल दिया उसको पहचानता है तू? नहीं। इधर आओ, इधर आओ, हम लोग पुलिस से, इधर आओ। हाँ सर बोलिए। जिसने पार्सल दिया उसको पहचानते हैं? नहीं। तो कैसे पता चला? क्यों लिया? वो गाड़ी लेने किया था बोलता है। क्या? वो गाड़ी ले क्या है पार्सल में? मालूम नहीं सर। सुबह से यहाँ पे हम ये लेके बैठे थे, क्या है पार्सल में? मालूम नहीं सर। क्या है रे? गन का धंधा करता है? पकड़। नहीं सर, मैं तो कुछ नहीं किया ना। वो इधर अभी इधर आपके सामने आया था ना। मैं उसको सुबह से देख रहा था, किसको दे रहा है पार्सल करके। नहीं तो मैं तो नहीं, हमें टिप मिली थी। मैं कसम से वो मैं इसके लिए आया था, आधार कार्ड के लिए। इधर भी मत दे, हाथ के पकड़, गन नीचे, गन नीचे रख, हाँ नीचे रख, गन नीचे रख, हाथ ऊपर, गन नीचे रख, हाथ ऊपर, हाथ ऊपर, पीछे, सर के पीछे, सर के पीछे। नाम क्या है तेरा? राजन कुमार। हाँ राजन कुमार। कहाँ से है तू? कहाँ से? यूपी से। हाँ यूपी। यहाँ से गन सप्लाई करता है? कब से करता है? नहीं सर, मैं तो किया ही नहीं कभी। तो तेरे पास क्यों दिया उसने? वो मालूम नहीं सर, वो आप बोला अभी ये कर रहा हूँ, उधर ही गया ना आपके सामने। हाथ नीचे मत रख, आपके हाथ नीचे मत रख, हाथ नीचे मत रख। कार्ड दिखा तेरा, कार्ड दिखा। जल्दी दिखा बे, कार्ड दिखा जल्दी। अंदर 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 अंदर, हाथ ऊपर, हाथ ऊपर, हाथ ऊपर। कहाँ से है रे तू? कहाँ से? यूपी से सर। मैंने कब आया तू गोवा में? 2003 में। झूठ मत बोलो, मारेगा तेरे को। इधर बस, यहाँ से एड्रेस कहाँ पे मिला तुझे? ये मैं अभी इधर में पहला दूसरा जगह पे था। 2003? हाँ। 3 में आया था। कितना साल हो गया तेरे को यहाँ पे? वो तुम्हारा ये सर 15-16 साल रहेगा। सीधा खड़ा रहे, हाँ सीधा खड़ा रहे। नीचे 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 बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। गन का बिजनेस कौन से करता है तू? मैं नहीं कभी किया है। हाँ? आपके हाथ जोड़ता हूँ सर कभी। क्यों हाथ जोड़ता है? नहीं सर, हाथ के पीछे मैं ऐसा कभी किया नहीं सर। 1 मिनट, मैं बाकी फोर्स को बुला दो। टेररिस्ट है तू? नहीं सर, मैं कसम। नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। अरे वो क्यों ऐसा सर आप? ओके ओके, उठो उठो उठो। हम लोग टीवी के लिए काम करते हैं, हम एक प्रैंक कर रहे थे, लोगों को डरा रहे थे। ऐसे सुनो सुनो सुनो, ऐसा किसी के पास से नहीं लेना चाहिए कुछ भी देखे बिना। मेरा कैमरामैन वहाँ से आपको देख रहा है। एनीवेज थैंक यू। किसी के पास से ऐसा कुछ भी देता है तो देख के लेने का। हमारे कैमरामैन को एक बार हाय करो।
तुमच्याकडे दिला तो खंय गेलो रे आता तुमच्याकडे किती पार्सल दिलं कोणाकडे दिले ते तुझ्याकडे दिले खंय गेला तो सर वयर जॉगर्स पार्क ऑफिस म्हणा त्याच्या फाटल्यान गेला फाटल्यान तुम्ही गाडी धाडाय कोणाचेर ते ओपन कर कोणाक दिला ते ओपन कर तुमचो मनीस तो तुमचो मनीस ओपन कर रे कित्याक ते दाखय रे म्हाका तुझ्याकडे दिला म्हणते हांगा कित्याक दवरून गेलो सर काय भुरगीं आसा हांगा सर कितले जाणार तुम्ही ते जेवण आहा सर तांचे कडेन दिसता ITIचे कशे सगळ्यांक घेऊ सर ओपन कर एक मिनिट सर सर गन सर कोणाचेर ते हात वयर कोणाचे नाका हात दोर सगळे हात वयर हात वयर तकले फाटल्यान हात वयर सगळे एकाडे बेगीना बस सगळे बस थंयचो कोणाचेर ते कोणाकडे दिले ते कोण गन डील करता तुमच्या भितरलो सारखें सांगा कोण डन डील तुझें नाव कितें रे ID कार्ड तुझ्याकडे दिले तेणी आनी कोणाला तुझी ID दवरून गेला सर गाडी धाडा वयर गाडी धाडा 10 जण आहा सर ते सगळ्यांक घे ID कार्ड दाखय रे ID कार्ड घेऊन कितें तुझे ID कार्ड काय ना तुझ्याकडे तुझ्याकडे काय ड्रायव्हिंग लायसन बीन काय ना तुम्ही मरे चड तुमकां गन डील कोण डील करता तो म्हाका आत्तां सांगा हांगासरलो आमी सकाळच्यान ताका ट्रॅप करताले ताका कोण डील करता तुमच्या भितरलो कोण डील करता सारकें सांगा गन डील कोण करता तुझे ID कार्ड कितें तरी दाखय म्हाका चल भितर तुम्ही कोणाकडे ID कार्ड ना ते समजतो म्हाज्या वांगडा ID कार्ड आहा ते रावा कोणाकडे ID कार्ड ना रे सगळ्यांकडे ना तुझ्याकडे हात वयर कर म्हणून तुमकां सेपरेट सांगपाक जाय ID कार्ड दाखया सॉरी आम्ही TV चॅनल लावतो कॅमेरा थँक्यू ओके आयचो हो फकाव तुमकां कसो कितें लागलो म्हाका नक्की कळय आमच्या फेसबूक पेजीचेर युवापंथी विथ सचिन ही आमची फेसबूक पेज आसा ताजेर चल आनी म्हाका नक्की सांग आयचो हो एपिसोड आनी आयचो प्रँक आयचो फकाव तुमकां कसो कितें आवडलो ते जर तुमचे सजेशन्स आसा तुमकां जर कितें सांगपाक जाय जाल्यार नक्की म्हाका सांगपाक शकता म्हाका ईमेल करपाक शकता आमची ईमेल ID आसा features@prudentmedia.in ही सकयल आयल्या पळय ती आमची ईमेल ID आसा एंड आमची फेसबूक पेज आसा युवापंथी विथ सचिन जे सकयल तुमकां आतां आयल्या ती हाजेर चल आनी म्हाका मॅसेज करपाक शकता फकाव ह्या नांवान हे सगळे प्रँक्स बेस्ट ऑफ युवापंथी प्रँक्स फकाव ह्या नांवाचेर तुमकां पळोवपाक मेळटले एवरी सॅटर्डे जर तुमी आमच्या WhatsApp ग्रुपाचेर आसा जाल्यार नक्की तुमच्या मोबायलाचेर तुमकां आतां पळोवपाक मेळटले एंड डू लायक डू शेअर इट आनी हो एपिसोड तुमकां कसो लागलो तो म्हाका नक्की कळयात फुडल्या एपिसोड पर्यंत आमी मेळुया रोखडेच एंड टील देन टाटा बाय बाय सी यू टेक केअर Gift sponsored by Nestle India Limited. This year, Nestle India has partnered with Indian mouth and food painting artists to celebrate the art of specially able artists who inspired the world with their unshakable spirit and their unique talent for painting with their mouth or feet. And Aquaspice.